संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हर मालती निषाद, अउ आप सबके स्वागत है हमर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। संगवारी हो, आज हरे 15 जुलाई, अउ 15 जुलाई के मैं हा जावत हों गाँव। कोन गाँव जात हों, आप मन तो देखत हो पीछे के बैकग्राउंड में। अभी हम माँ घर असाढ़ माने ला हों ना, त अभी गेच नहीं हों, है ना। त आज मैं हा जावत हवों अपन बुआ घर, छोटे बुआ घर। जय जोहार, जय छत्तीसगढ़। उहाँ जाए बर आहे हीना नोनी हा। 3 महीना बाद में एकर से भेंट करत हों संगवारी। कुछ दिन कम, कुछ दिन कम, 3 महीना बाद 3 दिन साथ में, मतलब 2 दिन साथ में, कल अउ परसों। त एकर सेती जात हन संगवारी हो हमन बुआ घर, काबर कि आज हमर छोटे बुआ जे ढेरहिन रहिस ना, आप मन देखे हो मोर छोटे बुआ ला, जेन हा ढेरहिन रहिस हे, ओकर यहाँ होवत हवे छट्ठी, अउ कल होही घर पूजा। तो पहिली मैं हा इसने छट्ठी वट्ठी में ज्यादा नहीं जात रहूँ संगवारी हो, ध्याने नहीं देत रहूँ ना, बिल्कुल नहीं जात रहूँ, माँ वाँ मन ला भेज देवो। लेकिन अब मैं हा अपन घर के सेती जात हूँ, यानी धीरी के सेती जात हूँ। आप मन बहुत झन मन कमेंट करे हो, गुनगुन ला मैं हा तुहर घर, तुहर घर की कहत रहूँ, ए घर ला। त आप मन बहुत झन मन कमेंट करत रहे हो कि दीदी तेहा अपन माँ घर ला तुहर घर, तुहर घर की काबर कहत हस, अपन घर की काबर नहीं कहत हस की। लेकिन मैं हा ना वीडियो बस में अपन तुहर घर की कहे हों, लेकिन रियल में मैं हा एला अपन घर कथोंच। अगर मैं हा ना वीडियो में अपन घर की कह देतेंव ना एला, त मैं जानत हूँ हर कोई कमेंट करते कि दीदी तुहर घर हा धीरी हरे इसे कहिके। पूरा उल्टे पर। हाँ, उल्टे पर, उल्टे पर, सब बर संगवारी हो। तो दो तीन ठो उसने कमेंट आहे कि दीदी, यहू तुहरेच घर हरे इसे कहिके। लेकिन मैं जानत हों अगर मैं एला हमर घर की कहूँ ना, तो तुमन उसने कहू, कमेंट करहू कि ये तुहर घर नो हरे, तुहर घर तो धीरी हरे इसे कहिके। तो संगवारी मन के अंदर इसने मोरो के कमेंट आ रहिस हवे, ये यूट्यूब पेमेंट के ऐसे कि यूट्यूब पेमेंट ऐसे है, चंद्रा साहू के सेती हरे इसे कहिके, त सब झन ऐसे गलत समझ गे रहिसे कि ओकर सेती नो हरे, हमार मन के सेती हरे। हाँ। तबे पूरा रियल रीजन बताहूँ, कारण बताहूँ कि काला काला चपक डरे हों ना, तो वो एडसेंस पिन आए बर कैसे कैसे हो गे रहिस हे नहीं, हाँ, हाँ। त ओला उही बनाए ना, त ओ बनाइस तेकरे सेती ऐसे कहेंव, तुम तो गलत समझ थो जी। सब बर गा। उल्टे मारे, फिर पुल्टे मारे, चीट तुहरेच हरे, पाठा तुहरेच। चलो संगवारी हो, गुनगुन हा ना, माँ हा गीस हावे अभी भैया साथ, तो बहुत ज्यादा रोवत रहिस गुनगुन हा, अभी सूत गे हावे। अउ हाँ, उठ सकत हो हा, तो अभी हमन ला जल्दी कल्टी ले बर लागही, अउ उठ जही तहन गे मनाना मुश्किल हे, देवता हे। अउ नमन ह गाँव गे हे, गे हे स्कूल, अगर वो जानतिस ना, त वहू हलाकान करतिस। तेकर सेती ओला नहीं बताहन, अभी हमन पापा साथ जाबो ए दे। चलो। भितरा नहीं आ? वाह, नी भितराय। भूल जा। ता। दूसरा सगा गाड़ी हरे कि नहीं? चा गाँव। इही जाबो या? तया, तया। ए गाड़ी ल त इसी वैसे मस्त। नाइट देखा। वैसे मैं भी यहाँ है दे। चलना चाहिए, दिखावा में आई? नहीं जाना। पठारी डी, हाँ। चल दिस भैया साथ। संगवारी हो, दिखावा में नहीं। मौसम एकदम सुहाना सुहाना भी है, बरसात भी है, एकदम अच्छी टाइप के। संगवारी हो, अभी हमन ह कुम्हारी वाला रोड ला पार करके अभी का गाँव आही, का गाँव आही पापा? अकोला के। तोर आँखी कान तो तोपा गे गा, अकोला वकोला आही। अउ बने बने रास्ता छोड़ के हमन पैडगरी वाला रास्ता से आथन, काबर कि पापा के हमेशा ये सिद्धांत रहिथे कि भीड़ भाड़ से बच के खाली जगह में भले दिल लगा के चलाओ, लेकिन एकदम खाली जगह में। पैडगरी वाला रास्ता, हमेशा पापा पैडगरी रास्ता ही चुनथे, मतलब भीड़ में खीर हे वाला रथे पापा के हमेशा। राइस भी रुकेगा, तो सेंट हवा थोड़ा। बाजी नहीं है वाला। यहाँ देती देखो, पूरा प्राकृतिक नजारा पार करते हुए, ये तो भट्ठा वाला जगह पार करते हुए। ए, यहाँ पैरी, एहे वाला बीती है, तहूँ जाबे का, महूँ जाहूँ। हाँ, हाँ। एहे में ना, भट्ठा में। भट्ठा में करे। वो बस तो 35 रुपये भट्ठा में। पैरी तोड़ा बिछिया संग कमर कर मोर पेट अगर खगेदाक दस। उतरबे का या? पागल, मोला तू के मारे। पूरी पूरी तरह से सुगंध आत हे फ्रेश से। ए वाला जगह ल कोन जानथो बताहू, ए दे पानी टंकी हरे संगवारी हो, ए वाला। तुहर गाँव असन लागत मोला देख। खारून नदी ही हरे, हमन खारून नदी के तीरे तीर जात हन। अरे उसने टाइप को हरे तरे, ये कलर फसल। पापा हमेशा पैडगरी रास्ता से। ये एते कर कैसे कमाए हे, राहत होही एकर ददा। पूरा ना ये हे इसने कर से। संगवारी हो, लगभग 2 घंटा के सफर पार, सफर तय करके हमन आ गेन हमर बुआ घर। अउ देखो हालत ला, अइसे लगत, कइसे लगत बता? मैं रोपा लगा के आत हों घर, त इसने लागत। खतरा हे। अउ गाड़ी में आतो ना, मोर नींद पड़ जाती। ये देखो, ये हरे बुआ मन के घर, ए दे प्रवेश करत हन तया। नया बना हे, ये दे। वीडियो बना। तो संगवारी हो, हमन भी आ गेन। मैं तो कई बार आ गे हूँ, जब भी प्रोग्राम रहे ना तो मैं आवा वहीं से रुको। दे। तो संगवारी हो, फाइनली हमन आ गे हवन दीदी घर। वो भी मस्त चलत हे लेन देन वाला काम। ये दे देख सकत हो भाभी अउ भैया। ए भाभी के एक नोनी खो छट्ठी, ये दे। दे मोला। अलग दिखत मुंडी हो गे तो ऐसे रहा है बाल मन। अउ ये हे, ए संगवारी हो मोर बुआ, हाय कर, जय जोहार। ए दाऊ, सब झन बैठे। ए बुआ, ते ढेरहीन रेस ना वो ते हा, ए ढेरहीन रीस ना, अब्बड़ भुला भुला करे भैया मन के शादी मन में। अउ ए दे हमर दीदी। हाँ, आगे, आगे। अउ ए दऊ हमर दीदी। ए हमर ढेरहीन। ए अउ ए। अउ ए दऊ एती हमर दीदी मन बैठे ए दे। हाय करो, हाय। एहे का त संगवारी हो, हमन बैठे बर आ गेन बुआ के, ओकर देरानी यानी हमर बुआ छी यहाँ। अउ महिला कंपनी आप मन जानथो, तो महिला मन सकलाथे, त तोर घर कैसे हे या, तोर घर कैसे हे या, महू महिला हरो। ए महिला बन के हे, महिला कंपनी में चुप हस, इसे बोलत हवे, ए मन अपन अपन बात, अपन अपन घर के बात बतात हे, काकर अउ हमन ला देखो, ए नया नया मिले हवे दीदी मन हा। जय जोहार। जय जोहार। ए मन सब झन रथे रायपुर में, रायपुर में रथो ना सब झन? हाँ, मोटियारी साहूपारा। तो संगवारी हरे का? पड़ोसी हरे का? हाँ, पड़ोसी ये दीदी हरे, सहेली। अरे, हमर दीदी हरे संगवारी हो, बुआ के बेटी, त एकर संगवारी हरे मन है, यानी पड़ोसी न हरे। है नी? संगवारी हो, अभी होगे भात साग खाए के बेरा, हमन बहुत ज्यादा घूम रेन पूरा पठारीडीह बस्ती ला। अउ ना अभी खात हन साग, आलू मुनगा बरी। आ मम्मा। ये देखो आलू मुनगा बरी, ए का ए सेवरिया स्पेशल हरे। वैसे यहाँ सेवरिया नहीं है, काबर की लइका बड़े जन होगे हवे, छट्ठी स्पेशल बोल सकथन एला। नामकरण संस्कार वाला स्पेशल काबर रांधथे तेला चलो दीदी से जानथन। ए देखो दीदी, जय जोहार दीदी। दवाई के समाना कथे। हैं? सेवारी में दवाई के समाना कथे, तेकर सेती आलू बरी रांधथे। आलू मुनगा बरी रांधथे। गर्मी वाला साग हरे तेकर सेती, है नी? तो देखो, ये सब झन खाए बर बैठे हैं संगवारी हो। शादी में भी रांध देथे। मुनगा नहीं डाले, आलू बरी। हमन भोजन पानी करके अब जानथो नहीं, बेटी माई मन के घूमे बुता चलथे, त हमन आ गेन अभी पठारीडीह के नदिया में, नदिया घाट में। अउ ये नदिया में पूरा बरते हे, देख सकत हो। जब मैं पूरा तीसरी चौथी वौथी पढ़त रहूँ ना, त जब भी गर्मी छुट्टी लगे ना, त हिंचे आवा। हाँ, पूरा चेंज हो गए हे पानी, लेकिन अच्छा साफ हवा, अच्छा दा के पूरा। ओती देखो संगवारी हो, जो दिखत ना, ओ पूरा जलकुंभी हरे। अउ एमे ना अभी 23 ठन मरे ना, 23 ठन भैंसी मरे हे कथे संगवारी हो, एहे जाके मतलब धस के। ए दे। चलो न त, अभी हमन घूमबो पूरा। जय राम। तुमन नीचे के हरो? का हाल चाल है? सब बढ़िया? कतना पढ़थव बाबू? चौथी पढ़थस? अउ तोर दांत ला आधा ल कहाँ लेग गे गा? देख ना, लेंस ला डाले। बोलो श्री रामचंद्र की। तो पूर्व जला ले, हम जला ले। कर्पूर गौरं कमलाकारं संसारसारं। चूड़े बड़े बड़े, चूड़े बड़े बड़े। ये तो चाचा अउ चाची रहिस हे, है ना? संगवारी हो, फाइनली अभी हो गे रामायण आखिरी। अउ आज के जो रामायण रहिस हे, वो हा श्री रघुराई मानस परिवार, बिरगांव से ही चलथे ना। अउ दीदी मन के आवाज बहुत ज्यादा अच्छा हे, आप मन हा सुनहू, मैं डालहूँ, काल डाल रखे हो ना भैया। हाँ, हाँ। अउ ये हा प्रॉपर बिरगांव से ही चलथे। अच्छा, अउ मैं मस्त हे, देखो ये दे भैया मन हेबे, वो पैड बजाइस हे भैया हा। अउ तबला वाले भैया कहाँ गे? अच्छा, गायब हो गे। ये दे संचालक भैया रे का? हाँ। संचालक भैया हे अउ वो आर्गन वाले भैया हे। तो बहुत ज्यादा अच्छा लागिस हवे मिलके। अउ ये दे भैया तबला वाले भैया। मंच में गाना गा रहे तबला वाला भैया। गाना गा रहे। तो एकदम ज्यादा अच्छा लागिस हे। आज बड़ा ही परम सौभाग्य के बात हे। पठारीडीह, पुराना पठारीडीह, है ना? हमर भाई साहब रोहित निषाद ने वो कामनी निषाद ला दो तीन